तुळशीदास महाराज। हा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। कोनी काई? हा। आपण भजन वसे छेचा। छेचा। आपण भजन थतर मतर तंगड मंगड। तंगड मंगड। कोनी काई? खावा पिवा मनक्या। कोनी काई? हा। कोण केत नी, जिथे भावभक्ती तेथे देवाची वस्ती। वस्ती। सुट्टी कंती बलायचे जरूर पावगो देव। आपणेन बलच काई, पावच काई? आहा। आपणी भक्ती ततर मतर तंगड मंगड। तंगड मंगड। कोनी काई? पायच नाही। एन केत नी, करले से वेगाया, नाही करे से रेगाया। रेगाया। किदे तो वच। वच। न किदे तो कुवे। काही येनी। बजेटच बसेनी। बेसेनी। करन वा आदिमाया शक्तीन, चराचरे वास करेवाळा आदिमाया शक्तीन वंदन करा। हा। ऊ याडी देख, हा। आपणेन खरान परान मोटो किदी, नानेती दुनिया देखाडी, महान उपकार छ। हा। करन वा आदिमाया शक्तीन पेली इनवनी करा, इनवनी। करे। ओले बाला भायारी माओ। खरोखर कैलास। हा। ओ याडीन बला लिदे आपण। बला लिदे। पण सद्गुरु सेवाभाया गोर समाजेरो देव। देव। खरो। हा। पण निमत लागच कार्यान कुणसी बी। हावा ने। कुणसी कार्यान निमत लागच, निमित्तेती कार्यक्रम वे सकच। हा। तो देख आज विलासेर उजळणीर कार्यक्रम छ भिया। हा। ऊ धूड कती लायो, हा। ईट कतेर, कतेर। अन घर मारो के तो हिंडरोच माटी। वाळू कतेर। वाळू कतेर छ। से दुसरेरो छ। दुसरेरो छ। घर वरो केरो। घर मारो केरो छू। और भूत जन्मे नावा। हाव। हा। आवती पिढीर घर छ भिया, विलासेरो घर छेचा। छेनी। पण ऊ मारोच के तो हिंडरो छ। आप सद्या केरो। सद्या केरो छ। हा। अन ऊ घर मारेज वाळो छ। हा। कोनी काई? हा। ओर सारू केर भिया। हा। आप बरेसेज महाराज समळायवाळ छ, आपण काय मात्र महाराज छेचा। हा, महाराज छेनी आप। वेडे वाकडे गाईन पण तुझाच होईल। तुझाच होईल। प्रभू परमेश्वरे नाम छ कैलास महाराज। हा। हा, ये नामेती जीवन यात्रा सफल होच कच। हा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। उरावे। जपी तपी साधू संत ऋषी मुनी योगी भोगी नाम लिदे। लिदे। आजे ताणी उंदरो नाम अमर छ। आपण जीवते रेन मरे मरायचा। आपण बी बरकार येता आपण। काय बर काय आपण काय आपण सुटी कंती बलावानी। हा। आपण उचर उच छ, थतर मतर तंगड मंगड। हा। आपण देव आयेनी बी, आपण बलाय तरी कोई सांभळेन बी। आवच रे। आयेनी। आपणे सरीकेरोज आवच। कोई आयेनी। आपणे सरीकेरोज आवच। करन केर भिया, ओ सद्गुरु सेवाभायान बलावा। हा। ऊ आपणो खरो देव छ। हा। हाई भाटार नगारा ऊ वजायच। पानेर थाळी ऊ किदो छ। हा। सरशी खोळा वाजा वजायच। वजायच। अन जगदंबा देवीरो भजन बलायच, भजन। हाक मारू तून वाडी सेवाभाया, रुखे लागी मारी। कोण हाक मारो तून वाडी सेवाभाया रे। हाक मारो तून वाडी सेवाभाया, रुखे लागी आत गाडी रा। कोण हाक मारू तून वाडी सेवाभाया रे। लागी आत गाडी रा। पांव धरे, मैं धरूं का हाथ। हाव। तुम आगे चलो, कभी न छोड़ूं साथ। हाव। पण भक्त जर खरो रो, खरो, तो जरूर देव आवच रे। हा, हा। अन भक्तेरो जरूर काम करच। करच। ओन केदने, जिथे भावभक्ती तेथे देवाची वस्ती। वस्ती। कोनी काई? हा। करन के भिया, हैदराबादेमा पतायो छेरा। वा भाई वा। सिंगार्यारी कीदो ती दुनारा। आसो सेवा का तुझी खेलाडी सेवा भारे। लागी हात गाडी रा। हाक मारो तो नावाडी सेवा भारे। लागी हात गाडी रा। हाक मारा ओन घडी घडी। बोल, बोल। भजनेम आजो रुडी रुडी। तारे बिना धकेनी गाडी सेवा भा। मारी गाडी रा। हाक मारो तो नावाडी सेवा भारे। मारी गाडी रा। हो, खरोखर। ओ भक्त लोक बलाय करताय कैलास महाराज, देव उंदुन जरूर साथ दिनो। दिनो। देखनी। देख। उंदूर चौकेम पुतळा छ। छ, छ। उंदूर पुतळान हात लगाडन देखो त। हा। आपणेन पोलीस बना यम झल्ले जात, खोलीम कुंडच। हा। कोनी काई? अन आपण पुतळा कत रिये? कत? धुरार काटेप रेवाळ छ। वटा वटान फेकच। वटान फेकेवाळ छ आपण बोडीन बेटा। हा। कोनी काई? हा। का की आपणी भक्ती आची छेनी करा। हा। वो कठोर भक्ती किदे, हा। सुटीकेती देवेन बलाये, देवेन वस कर लिदे। हा। कोनी काई? हा। कारण आपणे 4 दनेर हाट छ भडा। छ, छ। 4 दनेर हाटे माईती आपणे मिठो बोला। हा। अन मिठो बोलन जावा, मिठो बोलन। कैलास महाराज, ये लोक मिठो बोले। हा। देख आबे ताणी उंदरो नाम छ। छ, छ। देख आपणो नायक बापू। हा। गोरमाटीरो देव। हा। असे मंडप गोरमाटीन कोनी वेती, अशी वास्तु शांती कोनी वेती। हा, हा। गोरमाटीना घटनाम रेवाळ गोरमाटीरा। हा। पण देख आज बिल्डिंगेर घर वेगे गोरमाटीना। हा। केर आशीर्वादेती? आपणे नायक बापूरे आणि सेवा भायार आशीर्वादेती। हा। कोनी काई? हा। करन केरच। हा। दुनिया वेगी ताली नायकाडा कुणा गोरूरो। दुनिया वेगी रे। भारतेमा अनाजेरी खास। बोले सारू जारो परदेसा। लायो हायब्रिड पेरणी चाली नायकाडा। दुनिया वेगी रे। हो, कैलास महाराज। हा। आपणे नायकेन गोरमाटी समाजेरो कोडो पडगो। कोडो पडगो। काई खाया करे? काई खाया? परदेशेती बियानो बुटेम लाय बिचारो। हा। जना हायब्रिडे आपणे कन खंडी खंडी, सवा सवा खंडी हायब्रिडे हुई। हुई। कोनी काई? ये तो भूके मर जावार। कोनी काई? हा। आसो नायक छ आपणो। हा। अन गोरमाटी सारू नायकी कमागो। कमागो। कना जनाती ऊ नायक आय, जनाती आपणे नायकी केरेच लोक। केरे। या नाईक बसा नाईक। बसा नाईक। नाहीतर आपणे मान सन्मान न र। आर उचेत पाणी घाल। पाणी उचेती घाले। आर कसार लोक बगडी कोनी पेरे आपणी जणी। कोनी काई? हा, हा। ओर सारू केर भिया। जमानी येत गेला गो। गामो गाम हावसेला शाळा। एकडीना पूजा दिने नळा। वा, वा, वा। तारो भाषण आय दा गली गली नायकाडा कुणा गो। दुनिया वेगी रे। अब मळेनी रे असो नेता। खोटे सारू गारे ओरी कथा। वा, वा, वा। जानपदे पर पितो तो मिली नायकाडा। दुनिया वेगी ताली नायकाडा। वैकुंठेमा विसामुकामी। बोल, बोल। तारे दासेरी लेल सलामी। ध्यान मळगोची भाग्यशाली। दुनिया वेगी ताली नायकाडा। हो, देख भिया। हा। आसो नायक बापू गोर समाजेरे माई आयो। आयो। अन आपणेन नायकी केरायो। केरायो। नायकी दिनो आपणेन। दिनो। 5 वर्ष जो कोणी सरपंच होतो कैलास महाराज। हा। तो 2.5 वर्ष माईसेर ठराव लियाव। लियाय। कोनी काई? लियाय। पण आपण वसंतराव 11 वर्ष मुख्यमंत्री पद चलायो। खिडकी कोनी हाले दिनो। खिडकी कोनी हाले दिनो। हा। कोनी काई? हा। गोरमाटी समाजेन नायकी केरायो। हा। अन देखो एक एक तांडे पाच पाच तीन तीन नायक छ। नायक। कोनी काई? एक एक तांडे। एक एक तांडे माई। अब तो घर घरे में एकच नायक। प्रत्येक घरे में एक नायक। नायक वेगेच। कोनी काई? हा। चारी वडीन तारो परगोट सेवा। तारे परगोटेरी सोवारी आरे। गाये तो भजन तारी धुनी सेवाला। धुनी री रे खाओ के खाला रे। जमणे भजन तारो कुलो सेवा। अरे कुले बरिया पावणी बारा रे। सामू समनख तारो तोळा सेवा। अरे तोळा बरिया झूले डाकी रे। ओ, बोल सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, गोपाल कृष्ण भगवान की। हा, चालो।